भाई तो वीडियो में पूरा मजा आ रहा है, ठीक है। वीडियो वाला आके तो देखिए काहे वीडियो का फाड़ छिना एक साथ होला। चैनल बा तो सब्सक्राइब करो बेटा मत पे क्लिक करके मजा नहीं तो बिलिया गांव वाले कमेंट में बेटी चोट के, ठीक है। वीडियो स्टार्ट करें, अभी मजा आएगा ना। आगे बकचोदी सब कौची तू करनी हमरा मुठ मारे पर तो फिर आगे बकचोदी एक के बात हमारा लवड़ा बोले थी आगे बोल कौची कौची होवा है। देख बहन चोर नाटक उड़ूंगे फिर हम तू मत रह, ठीक है, तो हम फिर लान चाट के मर जीव। लाग गेलो देही में हरदिया केकरा हमें पेला बौगे जान। लाग गेलो देही में हरदिया लाग गेलो गाना में हरदिया कैसे तोरा पेला बौगे जान। भोसड़ी के बाप कैसे मिले रे कुमार में कैसे आवानी के बपचोदी पेलवावे ले सदिया लग गए तो गुमान करेंगे बपचोदी भतरा के लड़ावा पर छिनरी। अरे बपचोद आइलियो मिले ले तो मुंह टूटने मारने, ठीक है, तुरंत पी ले देवा। हाय हाय इतना सुकून। पेलबौ छौड़ी छोड़ देनी हाथ गे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। काबू में तो रखे यार अपन जा बात दे। ये बपचोदी बिना लवड़ा के झाट हमर बनमी गए हमरा काबू रखे सिखावेंगे बपचोदी पेल पेल के तो जमान कर ले गए रंडिया जो बहन चोद हम मरबो लाड़ चाट के। कभी हो नहीं फिक्रिया हमको हमर किरिया करबो ने फिकिरिया मरे बोया बगनिया एहे एगो हक उपाय। लाग गेलो देही में हरदिया। हे बपचोदी हमरा माथा में दर्द मत दे, ठीक हो, हम लड़ने पर गुस्सा रहो समझ नी लग गेल हरदी उर्दी जाके पेलवा ओने बपचोदी। लाग गेलो देही में हरदिया लाग गेलो देही में हरदिया कैसे पेलवैयो रे यार। भाई तो वीडियो खत्म हो गए, ठीक है। अगर वीडियो हमार मजा आ गल तो चैनल तो सब्सक्राइब कराल बेटा मत पे क्लिक करके, ठीक है, काहे कि चैनल पे इतने गल फाड़ छिनार वीडियो मिलते रहो को नोटिफिकेशन जीते, ठीक है। मजा ले दोस्त के पास शेयर कर, लाइक कमेंट कर, ठीक है। ऐसे वीडियो दिमाग पे मत ले, ठीक है। बाय, टाइम पास के लिए बनाओ ये सब कलाकार की इज्जत करिए।